जय जोहार संगवारी हो, राम राम। मोर ब्लॉग में आप सब झन के स्वागत है। तो जैसे कि आज मैं जात हूँ पहली बार टाकीज, तो आप मन ला दिखात हूँ मैं। हाँ, चलो, कैसे मोर फीलिंग आज के वहाँ। हाय, कहाँ जात हन ना? तो संगवारी हो, अभी हमन मॉल जात हन। तो संगवारी हो, हमन ऑटो में बैठ गए हवन, अब हमन जात हन अभी पावर हाउस। पावर हाउस से जब हमन गाड़ी पकड़बो संगवारी हो, मतलब पावर हाउस में हवे मोर्चे टाकीज, वहाँ ही जात हन हमन। तो ये पावर हाउस के रास्ता हरे संगवारी हो, अगर आप मन भी गए हो तो बताओ यहाँ। बाकी हमन जात हन ऑटो में बैठ के, संगवारी। तो संगवारी हो, जैसे कि आप मन पता है कि हमन पिक्चर देखे बर आन, ते झंडा मूवी लगे हवे, हमार भूरा रंग मिले के कलर मन देखे संगवारी, मोर ऐसे लगे कि मोर घर में पोतवा लँव सबे कलर ला। तो संगवारी हो, हमन के टिकट कट के, जो कि 80 रुपये में कटिस हवे मोर्चे टाकीज में। और इतनी मस्त लाइटिंग दिखत संगवारी हो, देखो एक नंबर। फिर हमन आ गए टाकीज। और संगवारी हो, मन पूरा ब्लॉग देखे बर मोर ब्लॉग में।